काउन को दीजिए बके बके मेरा मेरा निवेदन होगा माननीय सुनील जाखड़ जी से कि आपको अपने दोनों मित्रों का अभिवादन करें और संबोधित करें बहुत ही सत्कारयोग जनरल सेक्रेटरी भारतीय जनता पार्टी तावड़े जी बहुत ही सत्कारयोग साढ़े मान योग मंत्री हरदीप पुरी जी बहुत ही सत्कारयोग फॉर्मर एमपी फॉर्मर में इस करके क्या रिंकू जी इस मंच से आने अपना इस्तीफा भेज के आए है मुडली सदस्यता प्राइमरी मेंबरशिप ऑफ आम आदमी पार्टी दे के उसके बाद में संजय जी के माध्यम से इन्होंने अपना इस्तीफा वहां भिजवाया और बहुत ही सत्कार योग शीतल अंगुराल जी एमएलए साहब उन्होंने पार्टी को तो इस्तीफा लिख के भेज दिया स्पीकर साहब से जाके पंजाब असेंबली में मिलके उनसे भी इस्तीफा कल जाके वहां भी सबमिट कर देंगे हरदीप पुरी जी ती जी गल की रिंकू जी वास्ते भी दिल भी मिले, मिलन गए अपने थोनू तो शायद इन्ह दिल मिलन लगे टाइम लगे साढ़े तो शुरू तो मिले हुए बिकॉज मैं इसलिए बता रहा हूं भी मैं दिल मिलने की जो बात कर रहा हूं क्योंकि रिंकू जी और मैं कांग्रेस पार्टी में इकट्ठे थे बहुत देर कर दी सनम आते आते पर आए तो सही उन्होंने ही टेकन है लॉन्गर रूट क्योंकि हम पंजाब के पंजाबीज आर नोन टू बी पायनियर्स हम एक्सपेरिमेंट करते हैं साहब लोग चाहे हमें समझते हैं भाई ये शायद क्योंकि पंजाबी वैसे भी सब दिल से काम करता है पंजाब वाले की सबसे पहली पहचान है कि बाकी सारा हिंदुस्तान या दूसरे जो बड़े लोग हैं वो दिमाग से काम करते हैं पंजाबी यहां से काम करते हैं। तो इन्होंने भावुक होके अपने इलाके की तरक्की के लिए इन्होंने सोचा कि पहले मैं आम आदमी पार्टी को आजमा के देख लूंगी चर्चा बहुत थी और जब इन्होंने देखा कि खोदा पहाड़ और इन वाले केस में तो खोदा भी नहीं साहब पहाड़ क्योंकि सबसे बड़ा वायदा नहीं साहब एक मिनट मैं आपसे आपकी पेशेंस आई बैग और पेशेंस क्योंकि बिना बात बताए से लगता है भी, हम एक के बाद दूसरी पार्टियों को तोड़ते चले आए ये मुद्दा नहीं है साहब ये सब समझदार पॉलिटिकल आदमी है एवरीबडी अपना अच्छा भला देख के उसके बाद में फैसला लेते हैं जब मैं पहाड़ की बात कर रहा हूं तो एक कुछ पहाड़ तो दिल्ली के अंदर है जिनकी चर्चा इंटरनेशनल तक होती है अभी दिल्ली में इतने बड़े कूड़े के ढेर लगे हुए हैं। अगर कुतुब मीनार को छोड़ दें तो मैं समझता हूं हमारे जो ये ढेर लगे हुए हैं कूड़े के वो कुतुब मीनार से कंपीट करे, करेंगे परंतु ऐसे कुछ ढेर इनके जलंधर में भी लगे हुए थे और जिस मुद्दे को लेके खुद केजरीवाल साहब जिससे इनको लुभाया गया जो वायदा किया गया रिंकू जी से क्या रिंकू जी हमें मौका दो ये मेरी पर्सनल गारंटी है आपको कि मैं ये अटाके आपको दिखाऊंगा जलंधर सबसे बड़ा इंडस्ट्रियल टाउन हमारा लुधियाने के बाद में इंडस्ट्रियल हब है स्पोर्ट्स का तो सभी नाम सुना है अदरवाइज ऑल्सो हमारी स्मॉल स्केल इंडस्ट्री बड़ा एक हब है और वहां की अगर सड़कें देख लें तो मेरे ख्याल में आपको खड्डे ही दिखाई देंगे सड़क नजर नहीं देगी ये जो हाल वहां का हुआ है आज भी उसके चलते हुए आज इन्होंने वापस मुझे खुशी है कि हम दोनों भाई वापस फिर एक पार्टी में इकट्ठे होके क्योंकि विकास की तरफ पंजाब जो पिछड़ गया था अपनी भावनाओं के चलते हुए एक नए एक्सपेरिमेंट के चलते हुए तो मैं यही उम्मीद रखता हूं कि रिंकू जी और शीतल जी और सारे मिल के साथ इकट्ठे होके काम करेंगे ताकि पंजाब ना सिर्फ बढ़ते हुए विकसित भारत का हिस्सा बन पाए और उसके साथ साथ पंजाब में आज भी वो दमखम है साहब चाहे हमारी अर्थव्यवस्था को उन्होंने चकनाचूर कर दिया क्योंकि ये जो आज दिल्ली में शोर सुनाई दे रहा है ये मात्र शोर ही है साहब क्योंकि इसकी असल जो मार पड़ी है यहां तो अभी सौ करोड़ के इल्जाम लगे हैं जब पंजाब के अंदर वहां की एक्साइज के घोटाले सामने आएंगे तो जिस दिल्ली की एक्साइज पॉलिसी को रेप्लीकेट किया गया है और जिस लेवल के ऊपर मैं खुद केजरीवाल साहब को कोट करूंगा साहब भगवंत मान जी को कोट करूंगा आपके बीच में इन्होंने कहा था पंजाब के अंदर चालीस हजार करोड़ रुपए का रेवेन्यू इसमें से शराब में से आ सकता है जो पुरानी प्री, प्रीवियस गवर्नमेंट थी वो खा रही थी और उसके ऊपर मोर लगाई थी भगवंत मान जी ने उन्होंने कहा था कि जो बात केजरीवाल साहब कह रहे हैं केजरीवाल साहब इनकम टैक्स डिपार्टमेंट से आए हैं इनको पता है पैसा कहां से निकाला जाता है मैं एक बात से तो जरूर सहमत हूं भगवंत मान जी की केजरीवाल साहब को पता जरूर है पैसा कहां से निकाला जाता है और कैसे निकाला जाता है पर अब वो कहते हैं ना आज आया ऊंट पहाड़ तले वो चालीस हजार करोड़ रुपया उसमें से आज भी तीस हजार करोड़ रुपया पंजाब का तो निकल रहा है साहब पर पंजाब के खजाने में पंजाब के लोगों के पास नहीं पहुंच रहा ना ही जलंधर पहुंचा वो पैसा सारा का सारा दिल्ली आया हुआ है तो मैं उम्मीद करता हूँ कि आने वाले दिनों में ये यह यहाँ वाला तो दिल्ली शहर ही बड़ी है पर जो पंजाब के साथ ठगी हुई है उसका खामियाजा इनको भुगतना पड़ेगा और इनका असल चेहरा जो है वो सामने आएगा इसी उम्मीद के साथ मैं हमारे दोनों साथियों का स्वागत करता हूँ मैं आभारी हूँ तावड़े जी का हरदीप पुरी जी का जो कीमती समय निकाल निकालकर संजय जी जी आए यहाँ पे इन साथियों का स्वागत किया मैं एक बार दिल से आप दोनों का पार्टी भारतीय जनता पार्टी में ज्वाइन करने के लिए स्वागत करता हूं जय हिंद निवर्तमान सांसद माननीय सुशील कुमार इंकू जी से आपको संबोधित करना बहुत ही सत्कार योग विनोद ताबड़े जी बहुत ही सत्कार योग केंद्रीय मंत्री हरदीप पुरी जी बहुत ही सत्कार पंजाब बीजेपी के प्रधान सुनील जाखड़ जी बहुत ही योग संजय जी और सामने बैठे सारे ही मेरे प्रेस दे अज विधि पूर्वक तरीके भारतीय जनता पार्टी ਜੁਆਇਨ ਕਰਨ ਦਾ ਮੇਰਾ ਸਿਰਫ ਤੇ ਸਿਰਫ ਇੱਕੋ ਮਕਸਦ ਹੈ ਕਿ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਪੰਜਾਬ ਦੇ ਨਾਲ ਲੱਗਦੇ ਜਿਹੜੇ ਸੂਬੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤਰੱਕੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਦੇਸ਼ ਅੱਗੇ ਵਧ ਰਿਹਾ ਤਾਂ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਉਹ ਕਮੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਖਾਸ ਕਰਕੇ ਆਪਣਾ ਸੰਸਦੀਕ ਖੇਤਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਜਿਹੜੇ ਡਿਵੈਲਪਮੈਂਟ ਪੱਖੋਂ ਪਿਛੜੇ ਆ ਜਾਖੜ ਸਾਹਿਬ ਨੇ ਬਹੁਤ ਵਿਸਤਾਰਪੂਰਵਕ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਕਿਉਂਕਿ ਥੋੜੀ ਦੇਰ ਪਹਿਲਾਂ ਕਾਫੀ ਚਰਚਾ ਜਿਹੜੀ ਆ ਅਸੀਂ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਤੀ ਸੀ ਇਹ ਗੱਲ ਠੀਕ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਵਾਦੇ ਅਸੀਂ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਮਨੀ ਜ਼ੋਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਤੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਵਾਦਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਮੈਂ ਖਰਾ ਨਹੀਂ ਉਤਰ ਸਕਿਆ ਕਿਉਂਕਿ ਮੇਰੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮੇਰੀ ਪਿੱਠ ਤੇ ਉੱਤੇ ਹੱਥ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ ਜਿਲੰਦਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਸੜਕਾਂ ਦੇ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਪਿੰਡਾਂ ਦੀਆਂ ਫਿਰਨੀਆਂ ਦੇ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਛੱਪੜਾਂ ਦੇ ਸਨ ਚਾਹੇ ਉਹ ਲੋਕਲ ਬੋਡੀ ਸ਼ਹਿਰ ਦੀਆਂ ਸੜਕਾਂ ਸਨ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਹੈ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋ ਪਏ। ਔਰ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਦਰਨੀਏ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਸ਼੍ਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਜੀ ਔਰ ਆਦਰਨੀਏ ਸਾਡੇ ગ્રામ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਜੀ ਇਨਾਂ ਦੀ ਕਾਰਜਕਾਰਨੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਰਕਿੰਗ ਸਟਾਈਲ ਹੈ ਉਹ ਮੈਨੂੰ ਪਿਛਲੇ ਬੀਇੰਗ ਲੋਕ ਸਭਾ ਸਦਸੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵਿਚਰਨ ਦਾ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਤਾਂ ਮੈਂ ਬਹੁਤ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਹੋਇਆ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਮੈਂ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲਈ ਲੈ ਕੇ ਗਿਆ ਚਾਹੇ ਉਹ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਦਮਪੁਰ ਦਾ 에ਰਪੋਰਟ ਸੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਹੈ ਬੜੇ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਮਾਣ ਦਿੱਤਾ ਸਾਡੇ ਐਵੀਏਸ਼ਨ ਮੰਤਰੀ ਜੋਤੀਰਾ ਦਿੱਤੇ ਸਿੰਧਿਆ ਜੀ ਨੇ ਔਰ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਦੇ ਉੱਤੇ ਜਲੰਧਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਆਦਮਪੁਰ ਦਾ 에어ਪੋਰਟ ਹੈ ਉਹ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਤੇ ਫਲਾਈਟਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀਆਂ ਮੈਂ ਨਵੀਂ ਟ੍ਰੇਨ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਤਾਂ ਆਦਰਨੀਏ ਅਸ਼ਵਨੀ ਵੈਸ਼ਨਵ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲਈ ਬੰਦੇ ਪਰ ਟ੍ਰੇਨ ਦਿੱਤੀ ਔਰ ਜਲੰਧਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਸ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕ ਸਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੰਗ ਦੇ ਉੱਤੇ ਉੱਥੇ ਇੱਕ ਸਟਾਪੇਜ ਵੀ ਦਿੱਤਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਸੀ ਤਾਂ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਲੰਧਰ ਦੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਰੇਲਵੇ ਕ੍ਰੋਸਿੰਗ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਅੱਜ ਵੀ ਫਾਟਕ ਲੱਗੇ ਆ ਔਰ ਉਹਨਾਂ ਫਾਟਕਾਂ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਕੇ ਉੱਥੇ ਆਰੋਬੀ ਜਾਂ ਆਰਯੂਬੀ ਉੱਥੇ ਬਣਾਉਣ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਚਾਹੇ ਉਹ ਫਲੋਰ ਹੈ ਚਾਹੇ ਜਲੰਧਰ ਦਾ ਆਦਮਪੁਰ ਦਾ ਹਲਕਾ ਹੈ ਚਾਹੇ ਉਹ ਭੋਗਪੁਰ ਹੈ ਚਾਹੇ ਜਲੰਧਰ ਦੇ ਦੂਸਰੇ ਕਰਤਾਰਪੁਰ ਏਰੀਆ ਹੈ ਉੱਥੇ ਰੇਲਵੇ ਕ੍ਰੋਸਿੰਗ ਦੀ ਬੜੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਔਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਦੋ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਆਪਣੀ ਗੱਲ ਮੁਕਾਵਾਂਗਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਆਸ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਨਜ਼ਰ ਆਈ ਹੈ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲਈ ਕਿ ਅੱਜ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜ ਕੇ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਨਿੱਜੀ ਲਾਲਚ ਨਹੀਂ ਹੈ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਸੱਤਾ ਦਾ ਲਾਲਚ ਨਹੀਂ ਹੈ ਸਿਰਫ ਤੇ ਸਿਰਫ ਜਲੰਧਰ ਦੀ ਬਿਹਤਰੀ ਦੇ ਲਈ ਮੈਂ ਇੱਕ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਇੱਕ ਨਵਾਂ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਆਪਣੇ ਨਾਲ ਕਰਨ ਲੱਗਾ ਔਰ ਮੈਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਮਾਣ ਹੈ ਕਿ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਐਮਸੀ ਰਹਿੰਦਿਆਂ ਵਿਚਰਿਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਬੀਂਗ ਐਮਐਲਏ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕੀਤੀ ਹੈ ਉਰਾਜ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਜਲੰਧਰ ਦੇ ਲੋਕ ਆ ਮੈਨੂੰ ਜਰੂਰ ਪਿਆਰ ਦੇਣਗੇ ਮਾਨ ਦੇਣਗੇ ਔਰ ਅਸੀਂ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਜਲੰਧਰ ਨੂੰ ਇੱਕ ਨਵਾਂ ਜਲੰਧਰ ਬਣਾਉਣ ਦੇ ਵਿੱਚ ਆਦਰਨੀਏ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਜੀ ਦਾ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਲੈ ਕੇ ਹੋਰ ਅੱਗੇ ਵਧਾਂਗੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਮਾਨਨੀਏ ਵਿਧਾਇਕ ਸੀਤਲ ਜੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ